Bismillahirrahmanirrahim. Allahumma salli ala Muhammad sallallahu ta'ala alayhi wa sallam. Balika to straight forward with Allah. Iblal Bhutto Zardari Sahab Qawmi Assembly में ॻाल्हि वाज़े करे छॾी आहे कि असांजी जेका रिज़िलियंस आहे, असांजी जेका बर्दाश्त आहे, असांजो जेको सब्र आहे, असांजी जेका डिप्लोमेसी आहे, असां जेके रस्ता इख्तियार था कयूं इन सॼी सिचुएशन खे कंट्रोल करण लाइ, हुनखे पाकिस्तान जी कमज़ोरी न सम्झियो वञे, हुनखे पाकिस्तान जी मेच्योरिटी जी तरफ़ वठी वञणु घुरिजे कि पाकिस्तान हाणे हुन लेवल ते अची वियो आहे कि हो उहे कम न कंदो जेको भारत करे पियो हिन महिल। सूरत हाल वधाइण लाइ, अञा ख़राबु करण लाइ तव्हांखे ख़बर आहे भारत जा कम हलनि पिया ऐं हो हिकिड़ो प्रोपेगेंडा, कूड़ी ख़बरूं, मिसइंफॉर्मेशन, डिसइंफॉर्मेशन, जंग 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 जा नारा लॻाइण वारा अञा ताईं कुझु करे कोन सघिया वधीक। हा, इहा ॻाल्हि सची आहे कि झेलम में कुझु पाणी जो लेवल घटि थियो आहे, को 40,000 क्यूसिक जे क़रीब पाणी घटि थियो आहे झेलम में। ऐं ॿियो अॼु हिकिड़ो बलोचिस्तान में अटैक थियो आहे असांजी फोर्सिस ते, कच्छ जो इलाइक़ो आहे जिथे 7 असांजा जवान शहीद थिया आहिनि। हाणे मां तव्हांखे यादि ॾियारणु चाहींदुमि छो कि अॼु बि काफ़ी इंपॉर्टेंट मीटिंग्स थियूं आहिनि। प्राइम मिनिस्टर साहब विया आहिनि असांजा, शहबाज शरीफ़ साहब ISI जे हेडक्वार्टर्स में, जिथे असांजा आर्म्ड फोर्सिस जा चीफ्स मौजूदु हुआ, चीफ ऑफ आर्मी स्टाफ मौजूदु हुआ, सॼी सिचुएशन ते हुननि खे ब्रीफिंग मिली आहे ऐं यकीनन हुनजे अलावा ॿियूं मुलाक़ातूं बि थियूं आहिनि। जीअं जेतिरा बि डिफेंस एनालिस्ट आहिनि हुननि जी बि ब्रीफिंग थी आहे चीफ ऑफ आर्मी स्टाफ ऐं हुननि जी टीम सां गॾु, त मीटिंग्स हलनि पियूं। ऐं कल्ह जे ॾींहं में तव्हांखे यादि हुजणु घुरिजे कि कल्ह बि इंपॉर्टेंट हिकिड़ी मीटिंग हुई असांजे आर्मी चीफ ऑफ आर्मी स्टाफ नेशनल वर्कशॉप जेका थींदी आहे NDU में, हुनजा जेके डेलीगेट्स हुआ बलोचिस्तान सां, हुननि सां ख़िताबु कयो हुयो ऐं बलोचिस्तान जी सिचुएशन ते पंहिंजा इज़हार ख़्यालु कयो। हुननि ॿुधायो त बलोचिस्तान में तरक़ी अचण वारी आहे, समरात मिलण वारा आहिनि, हालात बहितर थींदा, जेके शिकायतूं आहिनि ख़तमु कंदासीं। एट द सेम टाइम असांखे इहो ख़बर आहे त राति जो, कल्ह जी राति जो 1 लॻे जे क़रीब ISPR जी हिकिड़ी इंटेलिजेंस रिपोर्ट ते प्रेस रिलीज़ ईंदी आहे जंहिं ॿुधायो वेंदो आहे त बलोचिस्तान इज़ सेंसिटिव। इंडिया जेको आहे पंहिंजा स्लीपर सेल्स एक्टिव करे चुकी आहे बलोचिस्तान में ऐं हो बलोचिस्तान जे वॾनि एरियाज़ में पंहिंजी पैसनि जी ताक़त सां ऐं पंहिंजी सपोर्ट सां हुननि दहशतगर्दनि खे एक्टिव कंदी, जेके हाणे वारदातूं कंदा। ऐं इहा इंटेलिजेंस रिपोर्ट राति ईंदी आहे ऐं पोइ अॼु असांखे ख़बर पवंदी आहे कि बलोचिस्तान में असांजे सिक्योरिटी फोर्सिस ते हमिलो थींदो आहे। इहो इम्प्रोवाइज़्ड एक्सप्लोसिव डिवाइस IED जे ज़रिए इहो ब्लास्ट कयो वेंदो आहे, जंहिंमें 7 असांजा जवान शहीद थी वेंदा आहिनि। ऐं पोइ इहो ॿुधायो वेंदो आहे कि BLA ज़िम्मेदारी खई आहे हिन एक्ट ऑफ, मां सम्झां थो एक्ट ऑफ वॉर ई आहे, इहो जंग जो ऐलान ई आहे। छो जे करे अगरि मक़बूज़ा कश्मीर में अगरि सयाहनि ते अटैक थींदो आहे, टूरिस्ट ते अटैक थींदो आहे, त पाकिस्तान ज़िम्मेवार ऐं पोइ पाकिस्तान ते जंग जो इल्ज़ाम कि पाकिस्तान हाणे असां सां जंग कंदो, असां जंग शुरू कंदासीं। पर जॾहिं बलोचिस्तान में भारत दहशतगर्दी कंदो आहे BLA जे थ्रू, कंहिं ॿी दहशतगर्द तंज़ीम जे थ्रू, त असां BLA ऐं उन्हनि दहशतगर्द तंज़ीमनि जो नालो खणंदा आहियूं, असां भारत जो नालो न खणंदा आहियूं। ऐं मां सम्झंदो आहियां, ऐं मुंहिंजी राय आहे, यू कैन एग्री और डिसएग्री, कि असांखे इहो बबांगे दोहल खुल्लम खुल्ला दुनिया खे ॿुधाइणु घुरिजे त इहे BLA न आहे, इहो भारत आहे जेको दहशतगर्दी करे पियो। जाफर एक्सप्रेस ते BLA हमिलो न कयो, भारत आहे, मोदी जी सोच आहे जंहिं जाफर एक्सप्रेस ते हमिलो कयो। त अॼु बलूचिस्तान में यकीनन कार्रवाई थी आहे ऐं उते हिन महिल सिचुएशन सेंसिटिव आहे, सिक्योरिटी फोर्सिस हाई अलर्ट ते आहिनि। पर देन अगेन असांखे बि हाणे इहो सोचणु घुरिजे कि कहिड़े, छो इंडिया में भारत में ताक़त न आहे त हाणे असां ते हमिलो करे। हो वरी 2-3 जहाज़ मोकिलींदा, असांजा जहाज़ ॾिसंदा, हुननि जा जहाज़ भॼी वेंदा लाइक ऑलवेज़। ऐं हो हाणे ॿिया तरीक़ा थो ॻोल्हे प्रॉक्सी वॉर शुरू करण जो। तव्हांखे मां ॿुधायां त इहे प्रॉक्सी वॉर जी टर्म यकीनन सम्झणु ज़रूरी आहे। त जॾहिं तव्हां कॾहिं का वॾी जंग न छेड़े सघो, वॾो मुक़ाबिलो न करे सघो, तव्हांखे ख़बर हुजे कि साम्हूं वारो बि चङो मुड़ुसु आहे ऐं हुन सां विढ़णु ॾुखियो हूंदो, पोइ तव्हां नंढी नंढी जंगूं शुरू कंदा आहियो ताकी प्रेशर नंढी नंढी जंगनि जो पाइलअप थी करे हुन ताक़तवर खे कमज़ोर करे सघे। इहे प्रॉक्सी जंग जेको आहे इज़राइल चाहे थो कि हिन ख़िते में वधे, छो जे करे इज़राइल जी ताक़त इहा थी चाहे कि हो ईरान ते हमिलो करे। ईरान ते हमिलो करण लाइ हुनखे हिन ख़िते में हालात ख़राब खपनि, पाकिस्तान अंडर प्रेशर खपे, छो जे करे पाकिस्तान वाहिद इस्लामी एटमी ताक़त, जंहिंजे करे ईरान जी सपोर्ट ते अगरि पाकिस्तान अची वियो त पोइ इज़राइल लाइ मुश्किलात थी वेंदियूं वॾियूं, जंहिंजे करे इज़राइल चाहे थो कि अॻ में खां पाकिस्तान ते प्रेशर हुजे। हाणे हिकिड़ी किताब आहे जॉन पर्किन्स जी, कन्फेशन्स ऑफ एन इकोनॉमिक हिटमैन, जंहिं ॿुधायो वियो आहे कि कीअं हाणे, ऐं हीअ किताब आहे 15-16 साल पुराणी,
हिन किताब में लिखियो वियो कि हाणे उहो दौर न आहे कि जंगूं थींदियूं, टैंक हलंदा, रॉकेट हलंदा, मिसाइल हलंदा। हाणे उहो दौर आहे कि उहो इकनॉमिक हिटमैन्स खे मोकिलींदा जेके मुल्कनि जी मईशतनि खे कमज़ोर करे, उन्हनि खे फ़क़ीर ग़रीब ठाहे करे पंहिंजा मुतालबात, पंहिंजी डिमांड्स आसानी सां उन्हनि सां मनराए वठे। त उहो ई असां ॾिसूं पिया त उहे इकनॉमिक हिटमैन्स ई आहिनि जंहिं पाकिस्तान जी मईशत खे इलाही कमज़ोर करे छॾियो आहे, जंहिंजे करे इंडिया पंहिंजी इकनॉमिक पावर ऐं इकनॉमिक माइट ऐं माशी ताक़त जे करे हिन महिल दुनिया में वधीक इज़त थो रखे पाकिस्तान खां। ऐं पाकिस्तान बि हिन करे मैच्योरिटी, डिप्लोमेसी ऐं तदब्बुर सब्र जो मुज़ाहिरो कंदे अञा अटैक कोन कयो आहे पाकिस्तान, न त पाकिस्तान करे सघे थो। ऐं बिलावल साहब इहो मैसेज ॾिनो आहे कि हिन खे असांजी कमज़ोरी न सम्झो त असां सब्र सां कमु था वठूं, हिन खे असांजी ताक़त सम्झिजो कि असां तव्हां वांगुरु ॿारण वारो कमु न कंदासीं। हाणे यकीनन बलोचिस्तान जी सिचुएशन खे मॉनिटर करिणो आहे कि उते छा हालात थींदा, कीअं उते सिक्योरिटी फोर्सिस जा हिन महिल बि इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन्स हलनि पिया, दहशतगर्दनि जे ठिकाननि ते हमला थियनि पिया, हुननि जो ख़ात्मो थिए पियो। पर यकीनन असांखे यादि रखणु घुरिजे कि बलोचिस्तान जेको आहे अधु जे क़रीब ज़मीनी तौर ते पाकिस्तान आहे ऐं हिन में पहाड़ी इलाइक़ा आहिनि जंहिंमें यकीनन ऑपरेशन वॉरफेयर तमामु ॾुखी आहे, जंहिंजे करे अॼु ताईं असां बलोचिस्तान खे क्लियर नथा करे चई सघूं, छो जे करे उते रिमोट लोकेशन्स एतिरियूं आहिनि दहशतगर्दनि जे लिकण लाइ ऐं उते कार्रवाई करण लाइ। त हिन खे अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में तफ़सीलन डिस्कस कंदासीं। ॿी शइ जेको अॼु मां डिस्कस थो करणु चाहियां प्रोग्राम में, उहा आहिनि अदालती मामलात। अॼु असांजे सुप्रीम कोर्ट जो आइनी बेंच जंहिंमें कुल 13 जज शामिल आहिनि, हुननि हिकिड़े इम्पॉर्टेंट केस ते समाअत कई। कल्ह बि उन्हनि हिकिड़ो इम्पॉर्टेंट फ़ैसिलो महफ़ूज़ कयो जेको हाणे लिखियो पियो वञे ऐं ॿुधायो थो वञे कि हिन हफ़्ते इंशाअल्लाह अल्लाह करे अची वञे सिविलियन जो मिलिट्री कोर्ट ट्रायल, जंहिंखां पोइ यकीनन इमरान ख़ान ऐं 9 मई सां जुड़ियल जेतिरा बि क़ैदी आहिनि जेलनि में, हुननि जो मुस्तक़बिल तय थींदो, जेके 2 साल खां मथे हाणे तक़रीबन जेल में सज़ा कटे चुकिया आहिनि। ख़ैर, त अॼु जेको केस हलियो आहे आइनी बेंच में, उहो हुयो रिज़र्व्ड सीट्स, मख़सूस निशस्तनि वारो केस। तव्हांखे ख़बर आहे कि इलेक्शन्स खां पोइ PTI सां गॾु इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान हुननि खां पहिरियों निशान कसे वरितऊं ऐं पोइ जेको कुझु थियो सभिनीनि ॾिठो, मूंखे तव्हांखे वरी ॿुधाइण जी ज़रूरत न आहे। पर हिननि रिज़र्व सीट्स ते हिकिड़ो फ़ैसिलो आयो आहे 12 जुलाई 2024 में सुप्रीम कोर्ट जो, ऐं हुन फ़ैसिले में इहो चयो वियो त PTI खे 80 जे क़रीब इहे रिज़र्व सीट्स ॾिनियूं वञनि ऐं 40 जे क़रीब इहे सीट्स जेके आहिनि आज़ादु रहंदियूं, छो जे करे हुननि पार्टी जी डिक्लेरेशन पंहिंजे डॉक्यूमेंट्स में न लिखी ॾिनी PTI। जंहिंखां पोइ हिन ते अपीलूं थियूं ऐं अपीलुनि ते समाअत न थी। पोइ फ़ैसिलो जेको अची वियो त नज़रसानी रिव्यू जे लाइ पिटीशन दायर थी आइनी बेंच ते ऐं अॼु हुनजी समाअत थी। ऐं हुन बेंच में 2 अहिड़ा जजिस हुआ जंहिं जेको आहे चयो त न, इहो अॻिते वधीक रिव्यू पिटीशन अॻिते वधणु न घुरिजे, इहे हिते ख़तमु थी वञणु घुरिजे। हुननि जजिस में हिकिड़ी असांजी ऑनरेबल जस्टिस आयशा मलिक साहिबा हुयूं ऐं ॿिया असांजा जेके जज हुआ जस्टिस अकील अब्बासी साहिब जेके सिंध हाई कोर्ट खां सुप्रीम कोर्ट विया आहिनि। त हिननि ॿिन्हिनि जजिस हिननि नज़रसानी या रिव्यू पिटीशन जी दरख़्वास्तनि खे रिजेक्ट कयो कि छो जे करे वकील इलेक्शन कमीशन हुजे या PMLN जो वकील हुजे, छो जे करे पीपल्स पार्टी जो वकील फारूक एच नाइक साहब न पेश थिया ऐं हुननि चयो कि जेको बि नून लीग जो मौक़िफ़ हूंदो उहो ई पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ हूंदो। हिन करे असां PMLN जी काउंसिल सां गॾु ॿधियल आहियूं, जेको चवंदा असां मञींदासीं। असांजा काउंसिल फारूक एच नाइक साहब बिज़ी आहिनि, न समाअत में पेश थी सघंदा। ऐं पोइ असां ॾिठोसीं कि इलेक्शन कमीशन जे वकील सां बि वॾा सवाल थिया। इतफ़ाक़ अलाह जो इहो ॾिसो त अॼु न रुगो हिन केस जी समाअत हुई रिज़र्व सीट्स जी, अॼु आइनी बेंच में ही तौहीन अदालत जी कार्रवाई जी समाअत बि हुई। कहिड़ी तौहीन अदालत? हुन ई 12 जुलाई वारे फ़ैसिले ते अमल न थियण जी, इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान ते। त जेको पहिरियों केस हुयो जंहिंमें सवाल इहो हुयो त छा रिज़र्व सीट्स जे फ़ैसिले ते रिव्यू थियणु घुरिजे, त हुनमें 2 जजिस जस्टिस आयशा जस्टिस अकील अब्बासी रिजेक्ट कयो कि को तव्हां वटि अहिड़ो नओं सबूत कोन्हे, काहिड़ी अहिड़ो को एविडेंस कोन्हे, काहिड़ी दलील कोन्हे हाणे तव्हां वटि कि असां वरी हुन पुराणे फ़ैसिले खे रिव्यू कयूं। इन करे इहो फ़ैसिलो बिल्कुलु सही आहे। जॾहिं कि ॿिया जेके 11 जज हुआ हुननि इहो फ़ैसिलो कयो त न, असां सभिनीनि खे नोटिस कंदासीं। हुननि अॼु नोटिस करे छॾियो सभिनीनि पार्टीज़ खे ऐं सुभाणे वरी हिन जी समाअत थींदी। ऐं जॾहिं ॻाल्हि आई तौहीन अदालत वारी कार्रवाई जी त पोइ उते नोटिस कोन थियो। उते असांजे ऑनरेबल आइनी बेंच जे सरबराह फ़ैसिलो कयो त असां अटॉर्नी जनरल खे नोटिस न कंदासीं तौहीन अदालत जी कार्रवाई जो, हुननि खे असां
उन्हनि जो मौक़िफ़ घुरण लाइ दरख़्वास्त कंदासीं कि पंहिंजो मौक़िफ़ असांखे ॿुधायो, पंहिंजो नैरेटिव बयानियो असांखे ॾियो कि छा सिचुएशन आहे, तव्हां छा था सम्झो। यादि रखिजो इहे उहे अटॉर्नी जनरल आहिनि, हुकूमत जा उहा वकील आहिनि, माशाअल्लाह जेतिरी तारीफ़ कई वञे घटि आहे, छो जे करे मंसूर आवान साहब पाण अदालत खे लिखी ॾिनो त मां दिफ़ा जे मामलात ते ताक़त कोन थो रखां, वधीक नॉलेज कोन थो रखां, इन करे हुकूमत खे इजाज़त ॾिनी वञे कि उहो दिफ़ा जे लाइ अलॻि वकील कनि। तव्हांखे ख़बर आहे वकील जेतिरा हुजनि घटि आहिनि, इन करे हुकूमत हिकिड़ो ॿियो दिफ़ा जे डिपार्टमेंट लाइ वकील कयो। त ख़ैर इहे असांजा अटॉर्नी जनरल आहिनि। त अदालती मामलात में अॼु इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जो जेको वकील उते पेश थिया, इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान, तव्हांखे ख़बर आहे चीफ इलेक्शन कमिश्नर बि सिकंदर सुल्तान राजन, वकील साहब बि सिकंदर साहब हुआ, ऐं हुननि अदालत खे अची ॿुधायो ऐं अदालत हुननि सां जेके सवाल जवाब कया उहे इलाही सख़्तु हुआ। काफ़ी हुननि सां अहिड़ा सवाल पुछिया हुआ जंहिंजो हुननि वटि जवाबु कोन हुयो। अदालत हुन सां पुछियो कि तव्हां छो अञा ताईं असांजे फ़ैसिले ते अमल न कयो आहे, त हुननि चयो असां थोरो अमल कयो आहे, बाक़ी शयुनि ते असांखे प्रॉब्लम ई इन करे असां न कयोसीं। जंहिं ते अदालत हुन खां पुछियो कि तव्हां वटि इहा ताक़त कीअं आहे कि तव्हां फ़ैसिले ते थोरो अमल कयो, पूरो अमल कयो, तव्हां त हिकिड़ो आइनी इदारो आहियो, तव्हांजो कमु आहे कि ऑर्डरनि ते अमल करणु। यकीननि इहो वॾो सुवालु आहे जेको मां अॼु जे प्रोग्राम में डिस्कस कंदुमि कि अॼु जेके समातूं थियूं आहिनि आइनी बेंच जे साम्हूं, यकीननि उहे तारीख़ साज़ आहिनि ऐं हुननि खे अॼु असां डिस्कस बि कंदासीं, छो जे करे इलाही इम्पॉर्टेंट आहिनि। गॾोगॾु असांखे इहो बि ख़बर आहे कि मुल्क में जेके हिन महिल टेंशन्स वधनि थियूं, PTI हुजे, PTI जी लीडरशिप तव्हांखे ख़बर आहे जेल में आहे, ईअं ई बलोचिस्तान में बलोच यकजहती कमेटी डॉक्टर मारंग जेल में आहिनि। त हे इंटरनल मैटर सॉल्व थियणु तमामु ज़रूरी आहे बिफोर वी लुक ऑन टू आवर एक्सटर्नल ॿाहिरि जा मामला। अब्दुल्ला हमीद गुल साहब मेरे साथ मौजूद हैं गुफ्तगू करने के लिए, किसी तारुफ के मोहताज नहीं है। बहुत बहुत शुक्रिया अब्दुल्ला साहब आपके वक्त के लिए, जज़ाकल्लाह खैर। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। अब्दुल्ला साहब, पहला सवाल जो मैं आज ये सोचने पर मजबूर हूँ कि जब पहलगाम में कुछ टूरिस्टों के ऊपर फायरिंग करके एक सीन क्रिएट किया जाता है, फॉल्स फ्लैग ऑपरेशन, और फिर कंटिन्यूसली उनकी मीडिया पे 5 मिनट के बाद वॉर मॉन्गरिंग शुरू हो जाती है कि पाकिस्तान से जंग शुरू करो। पाकिस्तान में भारत स्पॉन्सर्ड दहशतगर्दी काफ़ी वक्त से हो रही है। थोड़ा वक्त पहले हमने जाफर एक्सप्रेस देखा, अब हमने आज बलूचिस्तान में एक और फोर्सेस पे हमला देखा, IED ब्लास्ट, इसमें 7 एहलकार शहीद हुए। लेकिन अब्दुल्ला साहब, हम लोग कहते हैं कि BLA ने हमला किया है। मेरा इस पे बहुत प्रॉब्लम यह है कि हमें ये कहना चाहिए कि BLA ने नहीं, भारत ने हमला किया है। जब तक हम सही वर्ड्स यूज नहीं करेंगे, दुनिया को रियलाइज नहीं होगा कि हो क्या रहा है, एक्चुअली ग्राउंड रियलिटी क्या है। योर व्यूज ऑन इट अब्दुल्ला हमीद गुल साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। देखिए, बात तो हकीकत यही है कि BLA का मतलब भारत है, और ये भारत ने जो है ये काम किया है, और इस बात को तो हम बार बार बोल रहे हैं। लेकिन असल बात यह है कि जब जाफर एक्सप्रेस का वाकया हुआ तो हमें इसी तरीके से शोर मचाना चाहिए था, इंटरनेशनल फोरम्स को खटखटाना चाहिए था, और इतना ज्यादा इसके ऊपर जो है भारत को बुला के एहतजाज करना चाहिए था, उनके नाज़िमुल उमूर को निकाल देना चाहिए था, और यानी कि जो मेजर्स हमने अब लिए हैं ये उस टाइम पे लेने चाहिए थे, जो हमने नहीं लिए। इसलिए जो मेरे ख्याल में ये हमसे बहुत बड़ी एक डिप्लोमेटिकली मिस्टेक हुई। और आपको पता ही है कि हम तो हमेशा से मैदान जंग में अल्हम्दुलिल्लाह कामयाब रहे, लेकिन जब टेबल के मैदान पे आए तो हमें उसमें बहुत ज्यादा मुश्किलात और सुबकी का सामना करना पड़ा अक्सर औकात। अब मसला यहाँ ये है कि अब आप देख लीजिए कि ये जो अभी हुआ है, इसके ऊपर हमारे मीडिया ने जिस तरीके से, अभी आप बात कर रहे हैं, लेकिन क्या बाकी मीडिया बात कर रहे हैं ऐसे? तो क्या उनकी प्रायोरिटीज के अंदर है? क्या हुकूमत जो है इसको उस अंदाज में उठा रही है जिस तरह से हम एक्सपेक्ट कर रहे हैं, आप और मैं? तो जवाब उसका नफी में है। जब जाफर एक्सप्रेस का वाकया हुआ, जो काउंटर नैरेटिव हमें बिल्ड करना चाहिए था, हमने नहीं बिल्ड किया तला भाई, मसला ये है। और हम मान लें कि इस टाइम पे हमारी जो अफवाज है वो तो एग्रेसिव मोड में चली गई है, और वो अफेंस के ऊपर चली गई है, मुदाफियत के ऊपर चली गई है। लेकिन हमारी जो हुकूमत, हमारी जो इस टाइम पे जिसको कहते हैं हमारी हमारी सिफारतकारी जो है इस टाइम पे एग्रेसिव मोड में सिर्फ भारत के साथ है, इसके अलावा नहीं है। क्यों नहीं हम कुलभूषण यादव के मामले को जो है आखिरी रंग दे देते? क्यों नहीं हम इस टाइम पे देखे ना, जो बॉम्बे का हमला हुआ या जो कुछ भी हुआ उसमें क्या था क्या नहीं, उससे मुबर्रा उन्होंने फांसियां दे के वो मारा लोगों को। लेकिन हम जो है 9 साल से इस आदमी की सेवा कर रहे हैं,
کیونکہ یہ دہشت گرد ہے، کیونکہ اس نے اپنے منہ سے قبول کر لیا ہے، کیونکہ اس کا جرم جو ہے وہ ثابت ہو چکا ہے، کیونکہ ہمارے پاس تمام ثبوت ہیں، لیکن ہم اس کی سیوا کر رہے ہیں۔ کشمیر سنگھ کی سربجیت سنگھ کی اور پھر کیا نتیجہ نکلا وہ آپ کے سامنے ہے۔ اور اس کے بعد جو ہے وہ آپ دیکھ لیں کہ کلبھوشن کے معاملہ جو ہے، اب میں حیران ہوں اس بات کے اوپر کہ ہم چند چیزوں کے اوپر کیوں نہیں اسٹرانگلی اینڈ ویہمنٹلی جو ہے وہ رسپونڈ کر رہے۔ اور یہ میرے خیال میں جو سیاستدان ہیں، آپ دیکھیے روزانہ وہ ٹی وی پہ بیٹھے ہوئے ہیں، خاص طور پہ حکومت کے لوگوں کی بات کروں گا تو وہ ٹی وی پہ تو بیٹھ کے گفتگو کر رہے ہیں، وہ پریس کانفرنس کر رہے ہیں، لیکن کیا عوام میں جا کے ان کو موبلائز کر رہے ہیں، ان کو حوصلہ اور ہمت دے رہے ہیں؟ تو اس کا جواب تو نفی میں ہے۔ تو پھر اس کا مطلب یہ ہے کہ کیا یہ سارا کام افواج پاکستان کی ذمہ داری ہے؟ کیا افواج پاکستان جو ہے ہر جگہ جا کے جو ہے وہ اپنا کیس بتائے گی؟ تو یہ تو باتیں ہو رہی ہیں، میرے خیال میں یہ واقعی کمزوریاں ہیں۔ اور اگر اس ٹائپ کا جس طریقے سے ہم نے یونائٹڈ نیشن کے اندر ڈوزیئر پیش کیا تھا بھارتی انوالومنٹ کا، اس کے اوپر میں کہتا ہوں دفتر خارجہ بولتا تک نہیں ہے۔ کیوں نہیں بول رہا؟ کیا وجہ ہے؟ اتنے سال گزر گئے، نواز شریف صاحب کی حکومت تھی جناب والا، تو نواز شریف صاحب کی حکومت میں ہم نے ڈوزیئر 151 پیجز کا پیش کیا تھا irrefutable ایویڈنس کے ساتھ۔ ابھی جو ہم نے irrefutable ایویڈنس، جس کو ڈی جی آئی ایس صاحب نے کہا کہ آپ پوری دنیا میں کہیں سے بھی چیک کرا لیں، ہماری بات سچی ثابت ہوگی، جس میں وہ میجر اور ایک صوبیدار اور ایک سپاہی جو ہے بھارتی انوالوڈ ہے، جو کہ ایکسپورٹ آف ٹیررزم کر رہا ہے۔ اسی طریقے سے راج ناتھ کا بیان موجود ہے، جس کے اندر وہ ڈیفنس منسٹر انڈین کہہ رہا ہے کہ ہم نے پاکستان میں 12 لوگوں کو ٹارگٹ کل کرایا۔ کیا یہ ایکسپورٹ آف ٹیررزم، کراس بارڈر ٹیررزم نہیں ہے؟ کیا یہ ٹرانس بارڈر ٹیررزم نہیں ہے؟ ٹرانس انٹرنیشنل ٹیررزم نہیں ہے؟ جو قطر میں ہو رہا ہے، جو انگلینڈ میں ہو رہا ہے، جو امریکہ میں ہو رہا ہے، کینیڈا میں ہو رہا ہے، پاکستان میں ہو رہا ہے۔ تو کیوں ہم آخر ایک کیس نہیں بلڈ کر پا رہے؟ کیوں نہیں ہم اس ٹائم پہ ہمارے پاس اللہ نے ایک اتنا بہترین موقع دیا ہے کہ ہم سلامتی کونسل کے 2 سال کے لیے ہمارے پاس قیادت ہے۔ آپ 50 سیشن بلائیں، کوئی حرج نہیں ہے، آپ لوگوں کو دکھائیں، آپ کیس بلڈ کریں، اور پھر سلامتی کونسل سے لے کے جائیں آپ انٹرنیشنل کورٹ آف جسٹس میں، وہاں جا کے آپ اس کیس کو فائٹ کریں۔ لیکن ہم نہیں کر رہے۔ کیوں نہیں کر رہے؟ کیا ہم نے صرف وربل جواب دینا ہے؟ کیونکہ سر وہ اب ایکسپیکٹ یہ کیا جا رہا ہے نا کہ ان بڑے بڑے اداروں نے، عبداللہ صاحب، کیونکہ انہوں نے کبھی اسرائیل کے خلاف بڑے فیصلے بھی آئے پر کچھ ہو نہ سکا۔ آپ کو معلوم ہے یہی کہا جاتا ہے کہ مودی کی سوچ بھی اب کچھ اسرائیل جیسی ہو گئی ہے کہ ورلڈ پاورز اور انٹرنیشنل اسٹیبلشمنٹ اب خاموش تماشا دیکھتی رہے گی اور دنیا ایک دوسرے کو تباہ کرتی رہے گی۔ آپ اگری کرتے ہیں سر اس سے؟ دیکھیں، ورلڈ پاورز تو ایک اور ڈیفرنٹ، مطلب ایک اور بھی اوپینین ہے، ذرا اس کے اوپر بھی غور فرمائیں۔ آپ نہیں سمجھتے کہ اس ٹائم پہ بھارت دنیا کا سب سے بڑا اسلحے کا خریدار ہے؟ ایسا ہی ہے نا؟ ایسا ہی ہے۔ اگر بھارت کے پاس اس ٹائم پہ ان کی اکانومی تقریباً اب میرے خیال میں 900 بلین سے چلی گئی ہے، اب آپ مجھے یہ بتائیں کہ ان کی اکانومی فاسٹسٹ گروئنگ اکانومی ہے اس ٹائم پہ دنیا کی، اور اگر یہ بھارت کا موجود ہے ان کے پاس یہ سارا سسٹم، تو مجھے یہ فرما دیجئے کہ کیا امریکہ جو ہے وہ اپنا اسلحہ نہیں بیچنا چاہے گا؟ اور اسلحہ وہ کس صورت میں بیچے گا اور کس کو بیچے گا؟ پاکستان کو بیچے گا۔ پاکستان کو بیچے گا تو پھر پاکستان جو ہے، ظاہر ہے پاکستان کے پاس تو پیسے ہی نہیں ہے کہ پاکستان یہ اسلحہ خرید سکے، تو پھر معاملہ کہاں پہنچے گا؟ آپ سمجھ رہے نا اس بات کو؟ میں نے اشارہ کر دیا ہے، امید ہے کہ آپ نے اس کو بہت اچھی طریقے سے گراسپ کر لیا ہے۔ بالکل۔ اس لیے بھارت جو ہے، جو کہ اس ٹائم پہ یورپین اسلحے کے اوپر بیٹھا ہے، رشین اسلحے پہ بیٹھا ہے، مستقبل جو ہے وہ یورپ کے اسلحے کا نہیں بلکہ چین اور امریکہ کے اسلحے کا مقابلہ ہے۔ بالکل چین اور امریکہ کے اسلحے کے مقابلے میں اگر رافیل جو ہے وہ خدا نہ خواستہ یہاں تباہی بڑی لے کے آتا ہے، S-400 میسائل سسٹم جو ہے اس کے اوپر آپ کا کیا خیال ہے؟ وہ خوش ہیں؟ رافیل خرید لیے اور F-35 کو جو ہے انکار کر دیا۔ آپ دیکھیں جے ڈی وینس جو آیا تھا، جی جی، اور نریندر مودی جو وہاں سے بھاگ گیا،
मुल्क छोड़ के वो क्यों भागा था? इस वजह से कि जेडी वेंस ने ये कहा था कि जनाब राफेल तैयार जो तुमने हमारे मुल्क, हमारी 3 कंपनियां पिछले कई साल से तुम्हारे मुल्क में दफ्तर खोल के बैठी हैं, असला साज कंपनियां, उनको तुमने ऑर्डर क्यों नहीं प्लेस किया? अभी $82 मिलियन का एक अदद F-35 तैयारा है, जिसके ऊपर भारत ने जो है वो बिल्कुल कोई सर्दमहरी इख्तियार की कोई जवाब ही नहीं अमेरिका को दिया। उन्होंने इनको डिफेंस पार्टनरशिप तक जो है वो कहा कि आप हमसे वो उसके ऊपर कर लें, और उसके ऊपर भी इंडिया खामोश बैठा हुआ है। आप समझे ना इस बात को कि ये मामला कहाँ जा रहा है? अब्दुल्ला हमीद गुल साहब, मुझे आपसे, या अपने 1 रुपए के फायदे के लिए अगले का जो है वो 10,000 बंदा मरवा देती है। बिल्कुल ठीक। अब मैं आपसे चाहता हूं कि हम थोड़ा गुफ्तगू को आगे लेके बढ़ें। अब सर, इंटरनल प्रेशर्स हमारे पाकिस्तान के अंदर हमारे एक्सटर्नल प्रेशर्स को बढ़ावा दे रहे हैं मौजूदा सूरत हाल को अगर देखा जाए। अब क्या आप समझते हैं कि लेट से कि भारत के बयानिए का मुकाबला करने के लिए, मैं काफ़ी वक्त से कहता आया हूँ हिंदू फोबिया की हमें टर्म को आम करना चाहिए, इसके हैशटैग्स बनने चाहिए, पर कोई बना नहीं रहा है। अल्लाह करे बन जाए, क्योंकि ये हिंदू फोबिया ही है जो क्रिश्चियंस को भी टारगेट कर रहा है, सिखों को भी, मुसलमानों को भी। मेरा सवाल आपसे ये है कि जो इंटरनल प्रेशर्स हैं सर, अगर हम इमरान खान को रिहा कर देते हैं, क्या इमरान खान बयानिए की जंग में पाकिस्तान की मदद करेगा? मुझे लगता है बिल्कुल करेगा सर। बलूचिस्तान के अंदर बड़े प्रेशर्स हैं, सेंसिटिव सिचुएशन है। अगर हम मारंग बलूच को रिहा कर देते हैं, मैं समझता हूं कि उस सेंसिटिविटी में काफ़ी हद तक कमी वाक़ई हो जाएगी और इस सिचुएशन में हेल्पफुल साबित होगा। डू यू एग्री विद दिस नैरेटिव अब्दुल्ला साहब? देखिए, इफ यू आस्क मी वेरी कैंडिडली, तो मैं इसमें कहूंगा, जहां तक इमरान खान साहब की बात है, तो मैं ये कहूंगा कि इस टाइम पे आके, क्या इस टाइम पे जो स्टेट ऑफ पाकिस्तान है अंडर द प्रेजेंट सर्कमस्टांसेस के, क्या वो इमरान खान साहब के एक जो इमेच्योर बयान है जो कि वो अक्सर दे देते होते हैं, आई एम सॉरी, आई हैव ग्रेट रिस्पेक्ट, लेकिन वो आपको पता है कि वो उल्टे सीधे बयान तो देते रहते हैं। जैसे उन्होंने ईरान में दे दिया था, जिसमें उन्होंने कहा था कि जी ISI है जो दहशतगर्दी करवा रही है, तो और ट्रेनिंग दी है हमने जो उसको ये क्या नाम है दाइश को। तो आप मुझे बताएं, इस किस्म का जो एक स्टेटमेंट है अभी जो ख्वाजा आसिफ ने दिया स्काई न्यूज को, क्या वो अप्रोप्रिएट था? क्या आपने पाकिस्तान के खिलाफ FIR काटने में ये कोई उसने कमी की है? मैंने तो ये डिमांड किया है कि ख्वाजा आसिफ को, जब ये मामलात अल्लाह करे खैर से ठंडे हो जाएं, तो ख्वाजा आसिफ के खिलाफ इंक्वायरी होनी चाहिए, वजीर आजम इंक्वायरी करें और उनसे पूछें कि इस किस्म का बयान दे के उन्होंने पाकिस्तान के लिए क्या फायदे का सामान किया है या उन्होंने नुकसान का किया है। इसलिए इमरान खान साहब अगर कोई एक ऐसा बयान जो कि वो मुस्तकिल देते आए हैं और वो एक ऐसी स्टेट ऑफ माइंड के अंदर हैं जिसके अंदर कुछ बताया नहीं जा सकता, इसलिए एक तो ये पहलू है। हाँ, ये जरूर है कि अगर वो मस्बत अंदाज में सामने आए तो यकीनन मोर द मैरियर वाली बात है, अच्छी बात है, वो आके इसके अंदर एक बेहतर किरदार अदा कर सकते हैं। लेकिन दूसरी जानिब जो है महरंग वाले बात पे, मैं उसमें आपके साथ आई टेंड टू डिसएग्री रिस्पेक्टफुली। उसकी वजह यह है कि महरंग बलोच जो है ये BLA यानी कि भारत का एक पॉलिटिकल चेहरा है वहाँ बलूचिस्तान के अंदर। और इसमें तो अब कोई दूसरी राय मौजूद नहीं है मेरे नज़र में। मैं इसको बहुत डीपली मैंने स्टडी किया है। BYC इज मोर डेंजरस देन BLA और BLF, क्योंकि ये लोगों के जहन साजी करती है, लोगों के जहनों को प्रागंदा करती है। कौन सी ऐसा जो बयान है महरंग में जो उसने कभी जो है वो किसी मासूम जानों के लिए दिया हो? उसको सिर्फ जो BLA के दहशतगर्दों की मौत ही क्यों नजर आती है, वो लोग मिसिंग क्यों नजर आते हैं जो कि दहशतगर्दी में मुलविस पाए गए या बाद में पाए जाते हैं? उसको वो पंजाबी क्यों नहीं नजर आते? उसको वो लोग मासूम लोग क्यों नहीं नजर आते जो वहां लुकमे अजल बन जाते हैं? हद यह है कि वो मासूम बलोच क्यों नहीं नजर आते जो BLA के हाथों जो है वो दहशतगर्दी का शिकार हो चुके होते हैं? तो ये एक जो मेरे ख्याल में बात है, इसके ऊपर हमें बड़ी डीप थिंकिंग करनी पड़ेगी। लेकिन नेचुरली इसके लिए बड़ी करेज चाहिए होती है। इस किस्म के जो बड़े फैसले होते हैं समटाइम दे आर काउंटर प्रोडक्टिव टू। बिल्कुल ठीक। आपको इजाजत देने से पहले अब्दुल्ला साहब आपसे एक आखिरी कमेंट लेना चाहूंगा,
جو کہ ہماری عدالتوں سے جڑا ہے. کل ہماری عدالتوں میں ایک بڑا فیصلہ محفوظ ہوا ہے آئینی بینچ میں سر. سویلین کا ملٹری کورٹ ٹرائل سے متعلق 60 کے قریب زیادہ سماعتیں ہوئی آئینی بینچ میں اس کیس کی. وہ فیصلہ محفوظ ہو گیا, بتایا جا رہا ہے اس ہفتے آئے گا. آج بھی سر ہماری آئینی بینچ کے سامنے وہ اپیلز کی سماعت ہوئی, نظر ثانی کے کیس کی سماعت ہوئی, جو کہ مخصوص نشستوں کا فیصلہ آیا تھا 12 جولائی 2024 کو, اور نوٹسز بھی جاری ہو گئے. 2 ہمارے محترم ججز کہتے ہیں کہ نہیں, کوئی آپ نے نیا ثبوت تو پیش کیا نہیں ہے, اس لیے یہ آپ کی پٹیشن رد کی جاتی ہے. لیکن 11 ججز نے نوٹسز جاری کر دیے. ساتھ ہی ساتھ اس فیصلے پہ عمل نہ کرنے کی توہین عدالت کے کیس کی بھی سماعت تھی, اس میں کوئی نوٹس جاری نہیں ہوتا ہے, اٹارنی جنرل سے جواب طلب کر لیا جاتا ہے کہ اپنا موقف بیان کر دیجئے. ان دونوں کیسز کے اوپر میں چاہتا ہوں کہ آپ بھی اپنا تھوڑا سا اوپینین شیئر کریں سر. دیکھیں, انڈر دا پریزنٹ سرکمسٹانسز میرے خیال میں کوئی ایسا جو بیان ہے وہ پاکستان کے لیے بہت مشکلات پیدا کر سکتا ہے. انڈر دا پریزنٹ ٹرموائل میرا نہیں خیال کہ عدلیہ کی جانب سے کوئی ایسا سخت فیصلہ جو ہے وہ آئے گا, اور میرا خیال ہے ہو سکتا ہے اس کو مزید محفوظ رکھ لیا جائے اور کافی حد تک محفوظ کر دیا جائے. یہ بھی ہو سکتا ہے پاسبلٹی. لیکن جو میرے خیال میں جب سے 26th امینڈمنٹ آئی ہے اس کے بعد سے عدلیہ کا جو تمتما تھا, جس طرح سے پہلے ایک اسرٹیو بیہیویئر تھا, وہ اب کافی حد تک جو ہے اس کو کرٹیل کر دیا گیا ہے, اس کو ٹرم کر دیا گیا ہے. لیکن ہاؤ ایور آئی اسٹل بلیو کہ عدلیہ جو ہے ابھی بھی بہت ایک اسٹرانگ جو ہے وہ ایک پلر آف دا اسٹیٹ ہے, ہونا بھی چاہیے اس کو. لیکن ساتھ ہی ساتھ یہ ہے کہ عدلیہ کو جو اسٹیٹ کا موقف ہے اس کو بھی سننا چاہیے, کیونکہ اگر عدلیہ نے اسٹیٹ کا موقف پہلے سنا ہوتا تو شاید 26th امینڈمنٹ نہ آتی. بہت شکریہ عبداللہ حمید گل صاحب, آپ کے قیمتی وقت کے لیے جزاک اللہ خیر. ویورز, پروگرام میں وقت ہے بریک جو کہتے ہیں جو ول بی رائٹ بیک, اسٹے ٹیونڈ. بلاول بھٹو زرداری کا قومی اسمبلی میں تاریخ ساز خطاب, اس کے اوپر گفتگو کرنے کے لیے میرے ساتھ موجود ہیں پیپلز پارٹی کے سینئر رہنما ذوالفقار علی بدر صاحب. بہت شکریہ ذوالفقار صاحب آپ کی قیمتی وقت کے لیے سر, جزاک اللہ خیر. السلام علیکم. پہلا سوال جو آپ سے پوچھنا چاہوں گا, بہت سارے لوگ یہ کہہ رہے ہیں, خاص طور پہ بھارتی میڈیا, کہ پاکستان جو اس وقت خاموش ہے, شاید پاکستان کمزور ہے. لیکن بلاول صاحب نے جو ایک جملہ کہا کہ they should not mistake our restraint for our weakness, میں چاہوں گا کہ اس کے اوپر آپ تھوڑی سی روشنی ڈالیے, تھوڑی ایلیبوریٹ کیجئے سر. رحیم, بہت شکریہ طلعت جدوئی صاحب, آپ نے اپنے پروگرام میں انوائٹ کیا. دیکھیے, بلاول صاحب کا یہ کہنا کہ ہماری خاموشی کو ہماری کمزوری نہ سمجھا جائے, یہ انہوں نے انڈیا کو اس لیے میسج دیا کہ ہم جنگ میں پہل نہیں کرنا چاہتے. ہم نہیں چاہتے کہ جنگ کے اندر کوئی جنگ سٹارٹ ہو اور پاکستان اور انڈیا دونوں ملکوں کے عوام کا نقصان ہو, لوگوں کا نقصان ہو. ہم نہیں چاہتے یہ کیونکہ بعد میں تمام آج تک جو بھی جنگ ہوئی ہے اس کا نتیجہ یہ نکلا ہے کہ بیٹھ کے ٹیبل پہ معاملات حل ہوئے. اور ہم چاہتے ہیں کہ اگر کسی کو کوئی غلط فہمی ہے یا کسی قسم کی کوئی انسیکیورٹی ہے تو وہ بیٹھ کے اس کو جوائنٹ انویسٹیگیشن کے تحت, پاکستان جو ہے وہ انویسٹیگیشن میں پرائم منسٹر نے کہا ہے ہم آپ کو دیتے ہیں کہ ہم آپ کو سپورٹ کرتے ہیں, اسسٹ کرتے ہیں, تو اس کے اندر آ کے اپنا جو جوائنٹ انویسٹیگیشن کا حصہ بن جائیں اور ہم اس کے اندر اسسٹ کریں گے. لیکن بلاول صاحب کا جو میسج ہے یہ دنیا کو میسج ہے, انڈیا کو میسج ہے. آپ دیکھیں کہ انڈیا کی کمزوری کے بلاول صاحب کا اکاؤنٹ بلاک کر دیا, پیپلز پارٹی کا اکاؤنٹ بلاک کر دیا, آصفہ بھٹو زرداری صاحبہ کا اکاؤنٹ بند کر دیا. کیوں؟ کیونکہ ان کو لگتا تھا کہ شاید حکومت کمزور ہے, بول نہیں رہی. حکومت تو وقتی طور پہ اپنا جو ہے ہوم ورک کر رہی تھی, لیکن پاکستان کے اندر ایک ایسا ناڈر بہادر نوجوان لیڈر موجود ہے جو ہندوستان کی آنکھوں میں آنکھیں ڈال کے یہ بتا سکتا ہے کہ یہ ہندوستان کی اپنی انسیکیورٹی تھی جس کی وجہ سے یہ معاملہ ہوا, اور وہ اپنی انسیکیورٹی اور جو سارے معاملات اور غلطیوں کوتاہیوں کا بوجھ پاکستان کے اوپر نہیں ڈال سکتے, پاکستان کو بلیم نہیں کر سکتے.
اور وہ اس ٹیررزم اٹیک کو اپنی فورن پالیسی کا حصہ نہیں بنا سکتے کہ وہ ہر چیز جو اپنی فورن پالیسی کے اندر ان کی کوتاہی ہے اس میں وہ پاکستان کو بلیم کریں کہ جو بھی ان کی انسیکیورٹی کی وجہ سے یا ان کی کمی کوتاہی کی وجہ سے بھارت کے اندر اٹیک ہوتا ہے وہ پاکستان انوالو ہوتا ہے. انہوں نے دنیا کو بتایا کہ پاکستان کیٹیگوریکلی اس حملے میں انوالو نہیں ہے. اگر کوئی آ کے اس کا انویسٹیگیشن کرنا چاہے ہم اس کو ایویڈنس بھی دیں گے, اس کا حصہ بنیں گے. اور یہ بات انہوں نے آن دا فلور آف دا ہاؤس اس لیے کہی تاکہ پوری دنیا کے اندر یہ میسج آئے کہ بلاول بھٹو زرداری از ناٹ اونلی اے لیڈر آف پاکستان پیپلز پارٹی, از ناٹ اونلی بلکہ ہی از ریپرزینٹنگ پاکستان اینڈ دا گورنمنٹ آف پاکستان, اور ایک میسج کنوے کر رہا ہے پوری قوم کی طرف سے, پوری عوام کی طرف سے کہ وی اسٹینڈ یونائٹیڈ فرام لاہور ٹو لاڑکانہ, فرام کراچی ٹو خیبر, کہ ہم سارے اکٹھے ہیں. آج پاکستان اگر ہندوستان کے مقابلے میں کوئی پرابلم آتی ہے پوری قوم متحد ہے, پوری تمام پولیٹیکل پارٹیز, تمام لوگ, ایک شخص, بچہ, نوجوان, بوڑھا, عورتیں, ہر شخص متحد ہے. اور بلاول بھٹو زرداری صاحب عام عوام کی وہ نمائندگی کرتے ہوئے انہوں نے یہ گفتگو کی ہے اور انڈیا کو میسج دیا. آپ دیکھیں کہ مودی جیسا جو بچر آف گجرات ہے اس نے اپنے ملک میں رہ کے اتنا ظلم کیا ہے عوام. ویسے ذوالفقار صاحب اگر آج بلاول صاحب پاکستان کے فورن منسٹر ہوتے تو آئی تھنک ہماری ڈپلومیسی بھی تھوڑی بہتر ہوتی سر. میں اس میں مانتا ہوں کہ پاکستان کے فورن منسٹر ہوتے تو میں نہیں سمجھتا کہ معاملہ اتنا دیر تک یا ہندوستان کے ساتھ اس نوبت تک بات جاتی. یہ اس سے پہلے ہی بہت اچھے تعلقات بھارت کے ساتھ بن جاتے تھے. ایٹ لیسٹ بھارت جو ہے وہ ٹیبل پہ بیٹھ کے بات چیت کرنے کے قابل ہو جاتا. کیونکہ آپ دیکھیں بلاول صاحب نے جو سارک کانفرنس میں جا کے وہاں پہ اٹینڈ کیا تھا, سوری سارک میں نہیں, ایس سی او میں گئے تھے, بھارت گئے تھے, اور پھر اسی اپنی اٹینڈنس کی جو انہوں نے اس کا رپلائی دیا کہ بھارت بھی پھر پاکستان آیا, ان کا فورن منسٹر پاکستان آیا. تو یہ ایک میسج ہوتا ہے کہ ہندوستان کی سرزمین پہ جانا, آپ بائی لیٹرل ایشوز کو ڈسکس نہیں کرتے پر آپ ملٹی لیٹرل ایشوز کو ان فورمز کے اوپر آ کے ڈسکس کرتے ہیں. آپ بتاتے ہیں کہ آپ بات چیت کا دروازہ کھلا رکھنا چاہتے ہیں, آپ بات چیت کرنا چاہتے ہیں. ذوالفقار صاحب, ڈونٹ یو تھنک کہ پی ایم ایل این کے ساتھی ہونے کے ناطے اور پی ایم ایل این کی حکومت میں کلیدی کردار ادا کرنے کے ناطے ان کی حکومت بنانے میں پی ایم ایل این کو ایٹ لیسٹ کنسلٹنسی لے لینی چاہیے بلاول صاحب سے کچھ فورن میٹرز پہ, فورن ریلیشنز کے اوپر؟ میں سمجھتا ہوں کہ ہر پولیٹیکل پارٹیز کے اندر اور گورنمنٹ کے اندر پلس مائنسز ہوتے ہیں, اور پی ایم ایل این کی گورنمنٹ میں بہت سارے تجربے کار لوگ بھی ہیں, لیکن انفارچونیٹلی جو بلاول صاحب کا اس ٹائم پہ ایکسپیرینس ہے پاکستان کے اندر, خاص طور پہ فورن پالیسی کے حوالے سے, ڈپلومیسی کے حوالے سے اور پاکستان کی گلوبل ریپرزینٹیشن کے حوالے سے, وہ ان میچڈ ہے. وہ میں سمجھتا ہوں کہ کنسلٹنسی دے بھی دے نا کسی کو تو وہ اٹ کی ناٹ بی میچڈ, وہ ہو نہیں سکتی. اس کے لیے بلاول بھٹو زرداری صاحب از دا فٹ مین کہ وہ پاکستان کو, وہ عہدے پہ ہوں یا نہ ہوں, وہ پاکستان کو ریپرزینٹ کر رہے ہیں, اور وہ جس طرح بھی ریپرزینٹ کریں گے پاکستان کی عوام اور دنیا کو وہ میسج جائے گا, پاکستان کی عوام ان کو پسند کرے گی. آخری سوال ذوالفقار صاحب, بیانیے کی جنگ جاری ہے. پہلگام میں ایک ٹورسٹ اسپاٹ کے اوپر سیاحوں کو ٹارگٹ کیا جاتا ہے, الزام فوراً سے پاکستان پہ جنگ کا ماحول بن جاتا ہے. پاکستان کے اندر گزشتہ روز جو ہے ہمارے چیف آف آرمی سٹاف نے نیشنل ورکشاپ این ڈی یو کی وہاں پہ بلوچستان کے مہمانوں سے خطاب کیا, بلوچستان کے ایشو پہ بات کی. رات تقریباً 1 بجے قریب انٹیلیجنس رپورٹ آ جاتی ہے ایس پی آر کے پاس, ریلیز ہوتی ہے کہ وہ بلوچستان میں کچھ کارروائی کرنا چاہتا ہے بھارت. اور پھر آج ہم دیکھتے ہیں مچھ میں ہمارے 7 جوان شہید ہو جاتے ہیں آئی ای ڈی بلاسٹ کے ذریعے. ہم یہ نہیں کہتے ہیں کہ بھارت نے حملہ کر دیا, ہم یہ کہتے ہیں بی ایل اے نے دہشت گردی کی. کیا ہمیں اپنے بیانیے کو تبدیل کرنے کی ضرورت ہے, آپ یہ سمجھتے ہیں ذوالفقار صاحب؟ میں سمجھتا ہوں کہ ہمیں بیانیے کے اوپر ریویو کرنا چاہیے, اس کو ری تھاٹ کرنا چاہیے. اور بھارت نے جو اسٹریٹجی اپنائی ہوئی تھی نا, اوفینسو از دا نیو ڈیفینسو, ہمیں بھی وہ سیم اسٹریٹجی پہ جانا پڑے گا کہ ہمیں سیم اسٹریٹجی آف بینگ اوفینسو از دا نیو ڈیفینسو وہ اپنانی پڑے گی, تاکہ ہم دنیا کو کلیئرٹی کے ساتھ بتا سکیں کہ یہ جو بی ایل اے بیٹھی کر رہی ہے
BLA خود کچھ نہیں کر سکتی. یہ دس از بینگ سپورٹڈ بائی دا فورن پاورز, اور وہ پاورز ہمارے جو ہمسایہ ممالک کی طرف سے بیٹھے ہوئے لوگ ہیں وہ سپورٹ کرتے ہیں ان کو فائنینشلی اینڈ ادروائز پاکستان کے اندر بیٹھ کے کوئی اس طرح مینج کرے, پاسبل نہیں ہے. بہت شکریہ ذوالفقار علی بدر صاحب آپ کے قیمتی وقت کے لیے. سر جزاک اللہ خیر. ویوز ان سے کر پروگرام جو وقت تمام تو تھے فیڈ بیک پانچ سوشل میڈیا تے مجھے ضرور ڈیجو. پانچ خیال رکھو. صبح تھی ملاقات. اللہ حافظ.